असुरक्षा केई लोकां दी जिंदगी च कुसै ना कुसै रूपै च रोल नभांदी ऐ, जिस तों साकी आपूं गी सुरक्षा आस्तै दीवारां खड़ियां करनियां पेइयां न। पर अज्ज दे दिनें तुसां प्रभु दी मर्जी मताबक दीवार तों बाह्र आए कन्नै उं'दी दित्ते होए जीवन दा असल च आनंद चुक्की सकदे ओ। जे तुसां च असुरक्षा कन्नै घट्ट आत्म विश्वास होए, जानदे आं कि किहो जेहा लगदा ऐ कि कि'यां कि में बी ओहो जेही झेलेआ ऐ। बचपन च शोशन होएआ, आपूं गी कदें जानी निं पाई, कन्नै दूजेआं दी नकल करदी रौंह्दी ही, दूजेआं दी खुशी आस्तै जींदी, कन्नै इन्ना सारेआं दे बिच अपनी पछान खोई दी ही। में असुरक्षा जाहिर निं कीती, पर में अंदर ही अंदर बहुत ज्यादा असुरक्षत मसूस करदी ही। कन्नै अज्ज में तुसां गी मिलाना चांह्दी आं शॉन वॉल तों, कन्नै मिगी यकीन ऐ कि सारेआं गी उसदी क्हानी च कुछ मिलग, कन्नै तुसां उस तों उम्मीद लेई जांग। मिगी इक शानदार जोड़े ने गोद लित्ता हा। उन्ना मेरी बहुत ही वधिया परवरिश कीती ही, पर मेरी मां ओह् हताशा कन्नै ग्रस्त ही, कन्नै मेरा प्यो शराबी हा। ओह् हर दिन शराब पींदा हा। ओह् शरीरक तौर उप्पर उत्थै हा, पर भावनात्मक रूप कन्नै नेईं हा। में जानदी आं कि ओह् मिगी प्यार करदा हा, कि'यां कि मेरी मां हर बेल्लै गलांदी ही, "तेरे डैडी तुगी बड़ा प्यार करदे हन।" कन्नै ओह् मिगी दस्सने लायक नेईं होए हे। में इस करी दोश नेईं दिंदी गोद लैने गी, पर मेरे मनै च म्हेशा इक गल्ल खड़कदी रौंह्दी ही कि मिगी जन्म लैने आह्लेआं गी मेरी लोड़ नेईं ही। इस करी मेरी असल पछान एह् ऐ कि में इक कूड़ा ही। हाई स्कूल सचमुच बड़ा ही औखा हा। 13 साल दी उम्र च में सुनन आह्ली मशीन लगवाई, कन्नै में सब्भां तों बक्खरी ही। में स्हेई लोकां दे दल च शामल होने आस्तै जो होई सकदा हा, ओह् करदी ही। कन्नै में इस बारे च गलत फैसले कीते कि में कुस कन्नै रौह्ने आह्ली हां। एह्दे कारण में केईं बार परेशानियें च फसी गेई। जिसलै में 15 दी ही, तां मेरे कुसै पछान आह्ले ने मेरे नै बलात्कार कीता। में हर बेल्लै मसूस करदी ही कि मेरी कुसै गी परवाह नेईं। में बहुत कल्लापन मसूस करदी ही। लगभग उस्सै उम्रै च में शराब पीनी शुरू कीती ते नशे वालियां चीजां लैनियां शुरू कीतियां, ताकि उस तों में निपटी सकां, सारें आंगर बनी सकां, कि'यां कि मिगी म्हेशा एह् मसूस होंदा हा कि में बहुत चंगी नेईं आं। जे कोई सचमुच्ची मिगी जानदा कि में कु'न हां, ते उ'नें गी में चंगी नेईं लगदी, ते उ'नें मिगी ठुकराना हा। मिगी अक्सर हताशा होई जंदी ही। 18 दी होन तों पैह्लें में दो बारी आत्महत्या करने दी कोशश कीती ही। ते जिसलै में कालेज जान लगी, में पूरी पढ़ाई दौरान पीना जारी रक्खेआ। में हर बेल्लै इस डरै जींदी रैंह्दी ही कि अगर असली च मिगी जानी लित्ता इन्ना लोकां कि में कौन हां, में सारेआं तों छपाना चांह्दी ही, कन्नै सब दे सामनै पेश करदी ही इक अपनी चंगी छवि, अपना नकली रूप, जेह्ड़ा मेरे ख्याल च शान दी छवि ही। कन्नै में तुं'दे गी ओह् दसगी, में पढ़ी लिखी ही, कन्नै किश हासल कीता दा हा। मेरे नंबर ते दिक्खो, मेरा इक बॉयफ्रेंड हा, कन्नै तिन्ना कन्नै मेरा रिश्ता हा। एह् मिगी बहुता म्हत्तव दिंदा हा, कन्नै एह् सब बनाए रक्खने दी कोशश च मिगी मती फिकर होंदी ही। में सच्ची-मुच्ची सोचदी ही जे मेरे कोल चंगे पैसे होंदे, कामयाबी होंदी, ते में सुरक्षित होग, ते में पूरी तरह आजाद होंग। ते मेरा मकसद म्हेशा तों एह् हा कि में सफल बनां, कन्नै एह् जिसलै कि में कामयाब बनगी, ते में खुश होंग। ते जिसलै एह् जा नेईं होआ, इस आस्तै में शराब पींदी रेही, कन्नै मेरी हालत बिगड़दी गेई। में बेशक जानदी ही कि परेशानी मेरे अंदर ऐ, पर एह् निं जानदी ही कि इसदा जवाब मेरे अंदर ही ऐ। में सोचदी ही कि जवाब कुत्थै बाह्र तों लब्भग, चाहे ओह् दफ्तर च होए, उच्ची पदवी होए, बधिया गड्डी होए, चंगे कपड़े होन जां इक चंगा पति होए। में अपने अंदर एह् सब चीजां कट्ठियां करदी रेही, पर उ'नें कन्नै ओह् सब चंगा नेईं होआ जेह्ड़ा मेरे अंदर हा। में इन्नी गैहराई च डुब्बे दी ही बेचैनी कन्नै, हताशा दी लत्त च, कि मिगी कोई उपाय निं लब्भे दा हा ते मेरे गी कोई पासा निं लब्भे करदा हा। खैर, असां शॉन दी गवाही पर फिरी आंग, कन्नै कुछ पल च बाकी गी बी सुनगे। मिगी यकीन ऐ कि तुसां चों केई गलांगे, "अरे, एह् तां मेरी क्हानी ऐ, कन्नै में बचपन बी तुं'दे कन्नै बंडना चांह्गी।" कन्नै मेरे अनुभव तो बी गवाही खत्म होने तो पैह्लां यकीन ऐ कि इत्थै तो निकली के तुं'दे सारेआं गी उम्मीद होंग, कन्नै आत्मविश्वास कन्नै ज्ञान गी बी तुसां कु'न ओ, कन्नै डर कन्नै ना जियो। रूहानी कताब गलांदी ऐ कि सिर्फ यीशु च ही नेईं, अपने च यकीन करो। इत्थै साकी मिलंग फिलिप्पियो 3 आयत 3 च, जेह्ड़ा प्रभु दी रूह दी अगुवाई तो उपासना करदे हन, कन्नै मसीह यीशु च गर्व करदे हन, कन्नै शरीर पर यकीन नेईं करदे, पर अपना यकीन मसीह च रक्खो। तुसां शॉन गी सुनेआ कि उन्हां के कदे निं लग्गेआ कि उं'दी जरूरत पूरी होंग। मसीह अंदर निं होए तां ओहो जेहा निं होंग, पर उसगी हमेशा ही एह् लग्गेआ कि ओहो जेहा बाह्र तां होंग। असां सारे उस तो गुजरदे आं। में बी ओही कोशश कीती। में सोचेआ, जीवन च भरपूर कामयाबी होंग जे खरी तरह दिक्खने लगां। जे मेरे दोस्त स्हेई होन, जि'यां कि में इक मसीही बनी, में गिरजा दे अनुभव च ओहो जेही प्रॉब्लम लेई गेई। गिरजे च में स्हेई दोस्त चांह्दी ही, में गिरजा दी स्हेई समाजक दल चांह्दी ही, कन्नै में उस तों अजाद होई। जिसलै में एह् सिक्खेआ कि प्रभु उन्हां चीजां तों मिगी कदें आत्मविश्वास पाने निं देंगे, जे तुसां गी कदें हताशा दा अनुभव होआ होए, इसगी अजमाओ। तुसां गी एह् जवाब लग्गंग, पर एह् निं ऐ। कुछ होर अजमाओ, तुसां गी ओह् बी जवाब लग्गंग, पर निं ऐ। प्रभु ही असल च उन्हां चीजां तों ओह् सब पाने दी रोके करदे हन, जेह्ड़ी तुं'दे हिसाब तों उन्हां कन्नै मिलना चाहिदा ऐ, कि'यां कि ओह् चांह्दे हन उन्हां गी तोपो। जे तुसां मसीह च कु'न ओ, एह् जानदे ओ, तां उन्हां गी एतराज नेईं कि तुसां दे दोस्त कु'न हन, कन्नै पद कन्नै कामयाबी बी, पर उसगी ओह् अपने तों पैह्ला निं चांह्दे। तुसां च केइयां ने दिक्खेआ होंग, जिसगी रेगिस्तान दी फिल्म गलांगे, जित्थै कोई रेगिस्तान च ऐ जां उत्थै भटकी गेआ ऐ, कन्नै उत्थै पानी निं ऐ, कन्नै तुसां प्यास तों मरे करदे ओ, तां उन्हां गी पानी दा तलाब जि'यां जां पानी दा खूह् अग्गें दिखाई दिंदा ऐ। ओह् उसगी जवाब समझी के पानी दी तरफ दौड़ने लगदे हन। ओह् जिसगी पानी समझदे हन, कन्नै उस च छलांग लगाई दिंदे हन, पर ओह् आपूं गी रेत दे टिल्ले दे अंदर डिग्गेआ होआ पांदे हन, जिसी कि मिराज गलांदे आं। मिगी जीवन च मिराज होने दा यकीन ऐ। असां इक चीज सामने दिखदे आं, कन्नै सोचदे आं, जे मिगी ओह् प्रमोशन मिली जंदा, फिरी मेरे च आत्मविश्वास जंगदा। जे मेरी खाल खरी होंदी, तां आत्मविश्वास होंदा। जे वजन घट्ट होई जाए, तां आत्मविश्वास होंगा। स्हेई बंदे तो ब्याहे होंग, तां आत्मविश्वास होंगा। जिसलै असां एह् निं जानदे कि मसीह च असां कु'न हां, कन्नै आत्मविश्वास गी कुसै बाह्री स्रोत तो तोपने लगदे हां, जिसलै कि ओह् प्रभु कन्नै पाना चाहिदा ऐ, उस तो साढ़े जीवन च केई प्रॉब्लम होंग। इस तो असां डर च जीने लगदे हन, खास करी के अपने बारे च डर। एह् साकी इक प्रदर्शन कबूलने दे चक्कर च लेई जंदा ऐ। असां सोचदे आं कि जे लोकां दी उम्मीद मताबक प्रदर्शन करिए, तां ही साकी कबूल कीता जांग। इक होर गल्ल एह् होंग कि साकी दूजेआं कन्नै अपनी तुलना करनी पौंग। साकी कोई एहो जेहा मिलदा ऐ जिसगी असां बेहतर मनदे आं, कन्नै दिक्खने जां होने च, गिरजे च बी होई सकदा ऐ। असां गिरजे च आराधकां दी तरह प्रार्थना करना चांह्दे हन, चंगी यादाश्त आह्ले दी तरह वचनां गी याद रक्खना चांह्दे हन। असां पूरे साल रूहानी कताब पढ़ना चांह्दे हन, कि'यां कि कोई दूजा उसगी इस तरह ही पढ़दा ऐ, जिसलै कि सिद्धी गल्ल एह् ऐ कि साढ़े इरादे गलत हन। रूहानी रूह असां गी निर्देश दिंदी ऐ, इस आस्तै असां उसगी निं करदे। असां तां बस उसगी दूजेआं दे कंपटीशन कन्नै तुलना च कट्ठे रैह्ने आस्तै ओहो जेहा ही करदे हन। मिगी खरा लग्गेआ तुसां फिलिप्पियो 3 च पढ़दे जांग कि उपदेशक पौलुस, जिंदे अल आत्मविश्वास होने दी हर वजह ही, मतलब ओह् इक खास दल दे हे, पढ़े लिखे, धर्म दी गल्लां दे जानकार, उंदे दोस्त स्हेई हे, कपड़े स्हेई हे, उंदा पड़ोस खरा हा, सारा किश। फिर बी उन्नै गलाया, "में अपने प्रभु मसीह यीशु दी पछाण दी उत्तमता दे कारण सारियां गल्लां गी नुकसान समझदा हां, कन्नै उन्हां गी कूड़ा समझदा हां, जिस च में मसीह गी प्राप्त करां।" अस धार्मिकता कन्नै जेह्ड़ा मसीह पर यकीन करने दे कारण ऐ, कन्नै प्रभु दी तरफों भरोसा करने च मिलदी ऐ। उन्हां गलाया, "अपनी उस धार्मिकता कन्नै जेह्ड़ा व्यवस्था च ऐ, उस च निं पाई जावां, पर प्रभु दी तरफों तो भरोसा करने आह्लेआं गी मिलदी ऐ।" में तुसां गी उम्मीद रक्खने आस्तै उत्साहित करदी आं कि तुसां गी जरूरत नेईं ऐ असुरक्षा दे पद पर रैह्ने, आत्मविश्वास दी कमी कन्नै डरी के, स्पर्धा कन्नै तुलना करने च। असल च प्रभु पर ही उन्ना भरोसा करन च मिलदी ऐ। उन्ना गलाया, "अपनी उस धार्मिकता कन्नै जेह्ड़ा व्यवस्था च ऐ, उस च निं पाई जावां, पर प्रभु दी तरफों जो भरोसा करने आह्लेआं गी मिलदी ऐ।" में तुसां गी उम्मीद रक्खने आस्तै उत्साहित करदी आं कि तुसां गी जरूरत नेईं ऐ असुरक्षा दे पद पर रौह्न दी, आत्मविश्वास दी कमी, डरी के, स्पर्धा कन्नै तुलना करने च। हुन चलो सुनो तुसां शॉन दी कहानी, कन्नै दिक्खो कि प्रभु दे वचन च कि'यां उसगी इक सकून दी जगह लब्भी ऐ। इक राती में नशे च ही, सचमुच बड़े नशे च ही, कन्नै मिगी अपने मूंह तू कड्ढना याद ऐ, "प्रभु, मेरी मदद करो, मेरी मदद आस्तै कुसै गी भेजो।" उसदे किश वक्त बाद मिगी कुछ लोकां दा दल मिलेआ। उन्हां लोकां मिगी गलाया, "देखो, मदद उपलब्ध ऐ। तुं'दी समस्या दा इक उपाय ऐ, तुं'दी परेशानियां दा, कन्नै ओह् इक आत्मिक उपाय ऐ।" एह् सुनदे ही में गलाया, "रैह्न देओ।" आत्मिक? मजाक करै करदे ओ? मिगी इस उप्पर विश्वास निं ऐ। में उस दे बारे च किश बी निं जानदी। नामुमकिन ऐ। धन्यवाद। पर मिगी दिलचस्पी निं ऐ। तां उन्नै गलाया, "तुस हर उस पूर्वाग्रह तों मुक्ति पाओ जेह्ड़ा तुं'दे च प्रभु दे बारे च ऐ, कन्नै उसगी लोड़ो, उन्हां गी सच्ची-मुच्ची लोड़ो।" कन्नै में प्रभु गी पुच्छेआ, "में इस समस्या च कि'यां पेई गेई?" तां प्रभु ने मिगी मेरे बारे दस्सेआ। मिगी एह् मसूस होआ कि मेरे उप्परू एह् बादल हटाया गेआ, कन्नै हुन में सचमुच दिक्खी सकदी हां कि में कु'न ही। उस तों बाद प्रभु ने मिगी गलाया, "तुगी आइंदा इस तरह च रैह्ने दी लोड़ नेईं ऐ, कन्नै में तुगी इस दा ढंग दस्सग।" प्रभु ने सचमुच मिगी जॉयस मायर मिनिस्ट्रीज दे द्वारा तरीका दस्सेआ, उं'दे टीवी दे प्रोग्राम दे जरिए, सीडीज दे जरिए, कताबां दे जरिए, पर जेह्ड़ियां गल्लां प्रकट कीतियां गेइयां, उन्हां ने मिगी हैरान कीता। प्रभु मिगी प्यार करदे हन। मेरे सब तों भैड़े दिनां च बी ओह् मिगी बधिया दिनां जिन्ना प्यार करदे हन। उं'दा प्रेम मेरे आस्तै शर्तां पर आधारित नेईं ऐ। प्रेम उं'दी पछान ऐ। जि'यां-जि'यां में जॉयस दी शिक्षावां ग्रहण करन लगी, में सच्ची-मुच्ची बाइबल दा अध्ययन करना शुरू कीता, कि'यां कि एह् उस उप्पर बड़ा जोर दिंदी ही। ओह् गलांदी, "याद रक्खो, मेरा टीवी प्रोग्राम तुं'दे आस्तै वचन दा अध्ययन करने कन्नै उन्हां पक्षां दा अध्ययन करने दी जगह नेईं लेई सकदा जिं'दी तुं'दे गी लोड़ ऐ।" लोकी मिगी अक्सर पुछदे रैंह्दे न, "तुस इन्नी खुश किस तरह रौंह्दी ओ? जानदे ओ, तुं'दे च किन्नी स्फूर्ति ऐ?" एह् सुनियै मिगी हास्सी आंदी ऐ कि में सोचदी हां, "काश कि तुस जानदे होंदे, काश तुस मिगी कुछ साल्लां पैह्ले जानदे होंदे। में हुन ओह् मनुक्ख निं हां।" ओह् बहुता बधिया मौका होंदा ऐ जिसलै में उ'नें गी गलांदी हां, "तुस सचमुच वजह जानना चांह्दे ओ? तुस तरीका जानना चांह्दे ओ? एह् ऐ तरीका।" में उ'नें लोकां गी जॉयस दे साधन फड़ांदी हां। जेह्ड़े लैना चांह्दे हन, ओह् म्हेशा मेरे अ'ल्ल मुड़दे हन, कन्नै पुछदे हन, "केह् असांगी इक होर साधन मिलग?" कि'यां कि ओह् सच्ची मनुक्ख ऐ। मेरे कोल जो है, कन्नै में जो कीता, कन्नै जेह्ड़ा कुछ मेरे कोल है, ओह् में सारेआं लेई हाजर कीता ऐ। जो बी ओह् चाह्न, कि तुस जिंदा ओ, कि तुस साह् लै करदे ओ, तुं'दे आस्तै उम्मीद ऐ कि अज्ज तुस प्रभु गी जानदे ओ, तुस प्रभु गी जानने दे इच्छुक ओ, तुं'दे आस्तै तुं'दी कल्पना तों ज्यादा आशा उपलब्ध ऐ। ओह् पूरी तरह न्हेरी जगह ऐ। सफर दे दौरान रोशनी बधने लगदी ऐ। अज्ज तुं'दे अग्गें चाहे कुछ बी होए, में उत्साहित करगी कि हार ना मन्नो, कि'यां के प्रभु कन्नै साढ़ी कल्पना तो ज्यादा उम्मीद ऐ। वापस मुड़दे होए शॉन कन्नै गल्ल करंग, कन्नै अज्ज दे प्रोग्राम दे आखर च तुं'दे आस्तै प्रार्थना बी करंग। तां तुस हुन पूरे प्रोग्राम च साढ़े कन्नै इत्थै ही बने र'वो। खैर, शॉन, तुं'दी गवाही शानदार ऐ। मिगी गवाहियां पसंद हन, कि'यां कि ओह् दूजेआं गी उत्साहित करदियां हन कि प्रभु एहो जेहा तुसां आस्तै कीता, तां ओह् तुं'दे आस्तै बी ओहो जेहा करंग। मिगी ओह् सेंटेंस बी पसंद ऐ, "जेह्ड़ा कोई चाह्न्ना ऐ।" एह् प्रभु दी प्रतिज्ञा ऐ, "जेह्ड़ा कोई बी चांह्दा ऐ।" इस तो तुसां केह् समझदे ओ? मेरे लेई इसदा मतलब ऐ कि जो कोई बी सिखगा कि केह् वादे हन, परमेश्वर दा वचन केह् ऐ। जित्थै तक मेरी गल्ल ऐ, सिक्खने ने बहुत जे भिन्न-भिन्न रूप लित्ते हे। मिगी वचन गी पढ़ने दी लोड़ ही। बेशक में हर दिन प्रोग्राम दिखदी ही ते डीवीडी, सीडी। असांगी केवल इक बारी पढ़ियै उसी भुलाना नेईं ऐ, असांगी उसी पढ़ना ऐ। ते बड़ी जरूरी गल्ल ऐ कि असल च उसी बोलना हा। मिगी अपने मुंहै चू ओह् बोलना पेआ, कि'यां के किज होन लगदा ऐ, कि'यां के किज होन लगदा ऐ। रोज-रोज परमेश्वर दा वचन घड़ी-घड़ी बोलने कन्नै, जे ईश्वर कैंह्दे हन कि में शक्तिशाली, बहुत बहादर ते हुश्ट-पुश्ट हां, में वैसा मसूस नेईं करदी हां, बिल्कुल नेईं। पर बोलने दे बाद ओह् मेरे दिल च बैठी गेआ। ओह् मेरे जीवन दी सब तो म्हत्तवपूर्ण गल्लां चों इक ऐ। कन्नै में दस्सनी आं, लगभग हर सभा च जे में करदी हां कि साकी प्रभु दा वचन बोलना चाहिदा ऐ, तुस असल च उस पर ज्यादा विश्वास करदे ओ जेह्ड़ा तुस गलांदे ओ, तुं'दे मुकाबले जेह्ड़ा तुस सुनेआ होंदा ऐ कुसै होर गी गलांदे होए। इस आस्तै जिसलै तुस प्रभु दा वचन बोलना शुरू करो, कन्नै जि'यां तुस गलाया कि तुस शुरू च उसी मसूस निं करदे, हालात ओहो जेह् निं मसूस होंदे, तुस उस तरीके निं सोची पांदे ओ, पर असल च ओह् तुं'दे मनै दा नोआकरण करदा ऐ। तुस दस्सेआ कि तुसां ओह् इस्तेमाल कीती जिसी अस बैंगनी कताब गलांदे हन। ओह् मेरी त्यार कीती होई ऐसी कताब ऐ जो बंडदी ऐ वचना गी बक्ख-बक्ख भागां च, ताकि तुस एह् गल्लां बोली सकन। कि तुस एह् बोलना शुरू कीता कि तुस सुरक्षित कन्नै आत्मविश्वासी मसूस कीता ऐ? जी हां, सब तों मदद आह्ली गल्ल एह् ही कि में तुं'दी इक शिक्षा दी सीडी च इक कताब दे बारे च सुनेआ हा, कन्नै सुनने आह्लेआं कन्नै एह् जिक्र कीता हा कि जिसलै तुस एह् करना शुरू करन, तां तुं'दे गी एह् बेवकूफी लग्गग। ते में सोचेआ कि बेवकूफी कन्नै जीने तों चंगा ऐ कि बेवकूफ बनियै मसूस करना। में ओह् करना शुरू कीता, चाहे मिगी जेहो जेहा बी मसूस होंदा, में ओह् उसी गलांदी रेही। में मसूस करना शुरू कीता जेह्ड़ा हून में बोले करा दी आं। मेरे ख्याल ने ओह् दोहराना चंगा होंग जेह्ड़ा तुस हुन गलाया कि केई बारी मूर्ख मसूस करना चंगा होंदा ऐ, मूर्खा साहीं जीन तो। एहो जेह् बहुते लोकी हन जेह्ड़े सोचदे हन कि में घुम्मी-घुम्मी के अप्पू ने उच्ची वाज च गल्ल निं करने आह्ला, पर तुस वैसे ही अप्पू ने गल्लां करदे ओ। फर्क सिर्फ इन्ना ऐ कि तुस अप्पू ने केह् गलांदे ओ। इस आस्तै असल च वचन पर ध्यान लगान कन्नै प्रभु दे वादेआं पर ध्यान लगान दा मतलब ऐ उस विचार गी बार-बार अपने मनै च घुमाना कन्नै बुदबुदाना, हौले-हौले मूंह च जां जोरे ने उसी गलाना। इसलेई साकी लोड़ ऐ प्रभु दा वचन जोरे ने बोलने दी, कन्नै ओह् गलान दी जेह्ड़ा प्रभु गलांदे हन। में उन्हां ने गलानी आई आं कि तुं'दे गी प्रभु ने सैह्मत होना ऐ। में जानदी आं कि लोकी एह् सोचना पसंद करंग, "अच्छा, एह् ठीक ऐ, जे में इक-दो दिनां आस्तै एह् करंग, तां में ठीक होई जांग।" कन्नै इस तरह कम्म निं करदा, नेईं, है ना? नेईं, नेईं। तां एह् इक यात्रा ऐ, कन्नै साकी अपनी यात्रा बारै थोह्ड़ा दस्सां, ताकि लोकी जानन कि ओह् कुस आस्तै समर्पण करा करदे हन। दिक्खो, एह्दी शुरुआत असल च तुं'दा प्रोग्राम दिक्खी गै होई ही। कुस गल्ल ने मेरा ध्यान खिच्चेआ हा? तुस पैह्ले ही मसीही ही जिसलै तुस प्रोग्राम दिक्खना शुरू कीता? पूरी तरह कन्नै नेईं। में गलाई सकदी आं कि पक्के तौर उप्पर मेरा साल 2000 च उद्धार होआ हा, पर में सचमुच निं जानदी ही कि में केह् करा दी आं। मन्नो, में संयोग कन्नै गिरजे जांदी ही। तुं'दे गी मसीह पर विश्वास हा, पर तुस उस पर अमल निं करदी ही। बिल्कुल नेईं, बिल्कुल नेईं। में कदें बी बाइबल निं खोह्ली ही, में कदें बी गिरजे नेईं गेई ही, पर में तुं'दा प्रोग्राम दिक्खना शुरू कीता हा। कन्नै में तुरंत ही जानी गेई ही कि तुं'दे कोल जवाब हैन। में जानी गेई कि तुं'दे कोल ओह् जवाब हैन जिसदी मिगी लोड़ ऐ। सो में प्रोग्राम दिखदी रेही ते उसदे बाद में संसाधन मंगवांदी कन्नै उ'नें गी बारी-बारी सुनदी। खास तौर उप्पर जिसलै अस किश पैह्ली बारी सुनदे आं ते अस बहुती बारी चंगियां गल्लां सुनदे आं, पर असेंगी दोबारा ओह् सुनने दी लोड़ हुंदी ऐ। में तुं'दे गी बैंगनी कताब दा जिकर करने सुनेआ हा। मिगी याद निं में पैह्लें केह् मंगवाई ही, the everyday life Bible जां ओह् बैंगनी कताब। एह् असां दी अध्ययन बाइबल ऐ, the everyday life Bible. एह् विस्तृत प्रति तो बनाई गेई ऐ। उस कन्नै मिगी बड़ी मदद लब्भी, खास करियै शिक्षा दे नोट्स आह्ली जगह। इस करी में उसी व्यवहारिक रूप कन्नै समझी सकदी ही, जेह्ड़ा में पढ़दी ही। इस तों मिगी अपने अतीत तों लेइयै अपने वर्तमान तक समझ आंदा हा, इसलेई में पढ़ना शुरू कीता। में जानदी हां कि तुसां अपने इक प्रोग्राम च सुझाव दित्ता हा, "नीति वचन पढ़ो, इक दिन आस्तै इक नीति वचन ऐ।" इस करी में उत्थूं ही शुरू कीता। में थोह्ड़े कन्नै शुरू कीता ते ओह् बधदा गेआ। कन्नै में थोह्ड़ा बहुता कीता, कि मेरा मतलब, में हर दिन 5 मिंट प्रार्थना करियै शुरू कीता। में सोचेआ कि ओह् बधिया ऐ, पर ज्यों-ज्यों मेरा दिन बेहतर होन लगे, मेरे आस्तै समझना औखा निं रेहा कि एह् ओही चीज ऐ जिसदी मेरे च कमी ऐ। इस आस्तै में जारी रक्खेआ। जिसलै कुछ चंगा होंदा ऐ, तां तुस उसी ज्यादा करदे ओ। इस आस्तै ओह् बधन लगा। मेरे ख्याल च अज्ज असां दे दर्शकें आस्तै एह् समझना बड़ी जरूरी ऐ कि एह् इक सफर ऐ, कन्नै इक प्रभु साकी मासा-मासा बदलदे हन। बाइबल अनुसार महिमा दर महिमा। सब तो पैह्ला में तुं'दी तारीफ करना चाह्ङ कि तुस उस कन्नै डटे रेह् जो प्रभु ने तुं'दे गी करन गी गलाया हा। एह् सोचना सचमुच मूर्खता होंदी ऐ कि तुस 25, 30 जां 40 तां उस तो ज्यादा सालां तक गलत जी सकदे हन, कन्नै उसदे बाद तुस उन्हां समस्यावां गी हल करंग इक जां दो हफ्तेआं च। इस तरीके ने कम्म निं करदा ऐ। में हमेशा आखनी आं कि साकी प्रभु गी उन्ना समें देना चाहिदा जिन्ना कि शैतानै गी दिंदे हन। असल च उन्हां गी साकी चंगा करन च इन्ना समें निं लगदा जिन्ना वैरिये गी साकी समस्यावां च पान च लग्गेआ हा। पर साकी सचमुच उसने टिके रैह्ना हुंदा ऐ, कन्नै एह् हमेशा आसान निं हुंदा ऐ। नेईं, केईं दिन जेहे जाए, जिसलै में सब तों थक्की जंदी ही, कन्नै मेरे उप्पर कम्मै दा बोझ होंदा हा, तां में सोचदी ही, "नेईं, पैह्ला कम्म पैह्ले।" कन्नै एह् पैह्ला कम्म हा, मेरा मतलब प्रभु कन्नै सवेरे समें बिताना इक पैह्ला कम्म ऐ। चाहे इस आस्तै मिगी पैह्ले उट्ठना पवै, चाहे कोई जागे ना जागे, में गलांदी आं, में मूर्ख होंग जे में नेईं करंग। कन्नै तुं'दे दो निक्के ञ्याणे बी हन। हां जी। केह् उम्र ऐ तुं'दे ञ्याणें दी? सो एह् निं ऐ कि तुस हर दिन उट्ठी के ओह् करी सको जेह्ड़ा करना चाहो। तुं'दा इक पति बी ऐ, दो ञ्याणे हन। कि तुस घरों बाह्र बी कम्म करदे ओ? आहो, में पार्ट टाइम कम्म करदी आं। तां तुस प्रभु गी अपने जीवन च पैह्ला स्थान दिंदी ओ। कन्नै तुस गलांदी ओ कि एह् सिर्फ में तुं'दे ने निं गलाया करदी, पर इत्थै कोई होर ऐ जेह्ड़ा गलाया करदा ऐ। मिगी प्रभु कन्नै अपने समें गी पैह्ला स्थान देना ऐ अपने जीवन च। मेरे ख्याल च लोकां ने हैरानी होंग कि ओह् किन्ना बदली जांग जे ओह् एह् करंग। तुं'दे आस्तै समर्पित होना होंग। चलो, में तुं'दे तो इक सवाल पुच्छनी आं कि तुस सोची सकदी ही कि इक जां दो एहो जेहियां गल्लां जेह्ड़ियां तुं'दी राह च सचमुच बड़ी रुकावट ही? सारेआं सामनै बोलना? हां, सारेआं सामनै। मिगी म्हेशा एह् विचार सतांदा हा कि में उब्बा होआं। मेरे अल्ल गलाने गी किज निं ऐ। में मूर्ख आं। में नैसर्गिक रूप कन्नै जानदी ही कि एह् सच्च नेईं ऐ, पर मेरी भावनावां शासन करदियां ही। कि तुं'दे गी असल च डर दे दौरे पौंदे हे? मिगी सचमुच बहुता कश्ट चुक्कना पेआ डर दे दौरेआं कन्नै, उसलै जिसलै में 15-16 दी ही, कन्नै अदूं तक जिसलै में 40 सालां दी नेईं होई गेई। कन्नै एह् चमत्कार ऐ। पर जेह्ड़ा तुसां गलाया, असांगी महिमा दर महिमा दर महिमा दर बचाया जंदा ऐ। पर ओहो जेहा होने पर उसगी छपाना मुश्किल होंदा ऐ, इक सवेरे उट्ठियै में आखां कि में कुछ बी करी सकदी आं। इस रस्ते दा हर कदम च मिगी कारण बनी गे हे। तुस बुरा मसूस करदे ओ जिसलै तुं'दे गी दौरा पौंदा ऐ? अस बिल्कुल निं चांह्दे कि कुसै गी ओह् पता लग्गे। अस दुनिया तों छुपाना चांह्दे आं, कि'यां कि लोकी केह् सोचगे। मनुक्खां दा डर। है ना? ओह् सब तों बदतर होंदा हा। कन्नै अस बड़े शर्मिंदा होंदे हे, अस लज्जित होंदे हे, कन्नै ओह् मेरा सब तों भैड़ा डर हा। इस आस्तै तुस लोकां तों छिपदे ओ, कन्नै कुछ बाह्र जाइयै करना निं चांह्दे। हालातां तों बचदी, कुत्थै निं जांदी। में सचमुच कुछ बी निं करना चांह्दी ही। में सोचदी ही, मेरे आस्तै एह् सब ठीक ऐ, पर में निं चांह्दी ही कि मेरे बच्चे। हां, एह् सच्च ऐ। कन्नै तुसां असल च नेईं चांह्दे तां कदें स्हेई निं होई सकदे। मतलब, तुसां गी प्रयास तां करना ही होंग। प्रभु ओह् कृपा देंग, पर तुं'दे आस्तै ओह् सारा कुछ निं करंग। असुरक्षा, डर कन्नै घबराहट दे दौरे जिहियां चीजां बी, जे तुसां प्रभु दे वचन दी दवाई निं लैंदे, तां बी नियमत रूप तों तुसां अपने पुराने ढर्रे पर ही जाई सकदे ओ, कन्नै फिरी वापस तों उ'आं ही जीवन जी सकदे ओ। ओह् इक मिंट च रेंगी के आई जांग। सचमुच, डर दी सब तों उत्तम दवा ऐ प्रभु दा वचन। बिल्कुल, एकदम स्हेई गलाया। प्रभु पर यकीन ऐ। खैर, जानदी आं कि तुसां साढ़ी तरफ ओ, जिस दी असां सराहना करदे आं। साढ़े सभागी बनन दा विचार तुं'दे मनै च कदों आया? ओह् इक दो चरणां दी ही प्रक्रिया ही। इक प्रोग्राम दे खत्म होने उप्पर तुसां जिक्र कीता हा कि बाइबल अनुसार असांगी संपर्क करना चाहिदा उ'नां लोकां कन्नै जेह्ड़े तुं'दे गी सिखांदे हन। असांगी उ'नां पक्षां च बीज बोना चाहिदा जित्थै असांगी आत्मिक भोजन लभदा ऐ। तां में सोचेआ, "वाह, एह् बिल्कुल ठीक ऐ।" मेरा मतलब, उसलै तुस मेरी जानकारी दा जरिया हे। कन्नै उसदा दूजा हिस्सा एह् हा कि में शिक्षा दी सीडी चांह्दी ही। तां में सोचेआ, एह् बधिया होग। एह् चंगा तरीका ऐ ओह् करने दा। एह् मेरे आस्तै देने कन्नै कुछ पाने दा जरिया ऐ, है ना? हां, बिल्कुल। इसलेई मिगी हर म्हीने संस्थान पाइयै खुशी होंदी, कन्नै मैगजीन बी। मिगी नेईं पता हा, मिगी मैगजीन बी लब्भने वाली ऐ। मिगी ओह् मिलना शुरू होई, कन्नै में उसी पूरा पढ़दी ही। कन्नै उस तों मिगी बड़ा प्रोत्साहन लभदा हा। उस तों इस बारे च बहुती जानकारी मिली कि सेवकाई केह् करा दी ऐ। जानदे ओ, में नासमझी दी तरह सोचे करदी ही कि ओह् सिर्फ इक टीवी प्रोग्राम ऐ। में उसदे बारे च नेईं जानदी। सारे मिशन कन्नै साढ़ी हद्दां, तुं'दे सभागी होने दी असां तारीफ करगे। कन्नै असल च साढ़े लोक जेह्ड़े सभागी हन, कि'यां कि ईमानदारी कन्नै मनदी आं कि इस तों साढ़ी मदद ही नेईं होंदी ऐ, तुं'दी सभागिता तुसां दी मदद बी करदी ऐ। मेरी राय च सब तों गलत होंग लैंदे रैह्ना, बस लैंदे रैह्ना, कन्नै ओहो जे हालातां पर निं पुज्जना जित्थै तुसां वापस बी करो। तां में अज्ज प्रोग्राम च आने कन्नै सभागियां तों अपनी गवाही बंडने दी तारीफ करदी आं। में तुं'दे आस्तै प्रार्थना करंग कन्नै सभागियां गी जोश दिलाना चांह्दी आं। तां शुक्रिया शान, अज्ज साढ़े कन्नै औने आस्तै। तुसां सोह्ने ओ, आशीष मिले। खैर, तुसां इक शानदार गवाही सुनी कि कि'यां असुरक्षा दे पार जाया जाए। डर तों, घबराहट तों घट्ट आत्मविश्वास होना जरूरी नेईं ऐ। तुसां ओह् जीवन जी सकदे ओ जेह्ड़ा यीशु ने मरी के तुसां गी दित्ता ऐ। हां, तुसां कन्नै गल्लां करे करदे हन, एह् तां बस उसदी हां कन्नै उसदी गवाही ऐ। पर दिक्खो, प्रभु सबने प्यार करदे हन इक समान, कुसै इक गी निं चांह्दे। रूहानी कताब दे मताबक तुसां जेह्ड़ा बी प्रभु दे मताबक करदे ओ, उसगी करने दे काबल बनांदे हन। याद रहे कि प्रभु तुसां गी कुछ करने आस्तै गलाया ऐ, उसगी करने दी काबलियत बी तुकी दिंदे हन। में असल च चाह्न्नी आं कि तुसां गी ओह् सारी मदद मिले, मिलदी रहे। जानदे ओ कि जे तुस उन्हां चों ओ जिन्हां गी जरूरत निं ऐ, कन्नै गलाओ, "खैर, जानदे ओ, प्रभु दा शुक्रिया, में उस तों आजाद आं, मिगी ओह् समस्या निं ऐ।" तां इक शानदार मौका मिलेआ ऐ तुसां गी साढ़े सभागी बनी के दूजेआं दी जिंदगी च ओह् बौह्ने दा जेह्ड़ा उन्हां गी चाहिदा ऐ। जे कोई साढ़ा सभागी निं बनेआ होंदा, तां असां टीवी पर कि'यां आंदे? कन्नै जिसलै शॉन गी जवाब चाहिदा हा, उसगी ओह् प्रोग्राम कि'यां दिखाई दिंदा? हुन में गलानी आं कि प्रभु उसदी जरूरतां अलग तरीके तों पूरी निं कीती होंदी। अस जानदे आं कि प्रभु हर रस्ते तों कम्म करदे रैंह्दे हन, पर में गलाना चांह्दी आं कि जे तुस साढ़े सभागी ओ, तां तुसां ई उस वजह दा हिस्सा ओ जिस कन्नै ओह् इत्थै गवाही देई सकी। तुसां चों जेह्ड़े साढ़े सभागी नेईं हन, साढ़े सभागी बनी सकदे ओ। कन्नै लोकां तक प्रभु दा वचन पुजाई के कुसै होर आस्तै ओहो जेहा ई चमत्कार करी सकदे ओ। मिगी एह् पसंद ऐ गलाना, अपनी पूरी निश्ठा तों, जे तुस कुसै आस्तै ओहो जेहा करंग, प्रभु तुं'दे आस्तै बी ओहो जेहा ई करंग। जे तुसां गी अपने जीवन च चंगाई चाहिदी ऐ, तां सब कन्नै चंगी गल्ल करो, कुसै दी जरूरत च कम्म आओ। तुं'दे आस्तै हुन प्रार्थना करना चांह्दी आं, कन्नै सभागता दी गल्लां कन्नै करना चांह्दी आं। यीशु दे नां कन्नै प्रार्थना करदी आं, जेह्ड़ा अज्ज दिक्खे करदा होए, डर कन्नै, असुरक्षा कन्नै, जिस च आत्मविश्वास घट्ट होए। अस जानदे आं कि तुस उन्हां गी उस हालात च निं रक्खना चांह्दे, तां में उं'दी चंगाई आस्तै प्रार्थना करनी आं। प्रभु, पूरे सुधार आस्तै प्रार्थना करदी आं, प्रभु, कि ओह् तुं'दे सभागी बनी जान। सब तों पैह्ला, खास तौर पर तुं'दे सभागी बनियै, कन्नै हर छोटी चीज जेह्ड़ी उन्हां तों करने गी गलांदे हन, उसगी पूरा करियै। तुं'दा वचन चंगा लगे, तां ओह् वचन दी प्रैक्टिस करन, तुं'दे वचनां गी कबूल करियै, कन्नै उन्हां गी यकीन होए कि वचन उन्हां गी बदले करदे हन, चंगा करे करदे हन। यीशु दे नां कन्नै, उं'दे उद्धार कन्नै मुक्ति आस्तै शुक्रिया गलांदी आं। आमीन। खैर, में खुश आं कि तुसां अज्ज दा प्रोग्राम दिक्खेआ, कन्नै केइयां दी मदद बी मिली। साकी तुं'दी मदद पाई के खरा लग्गेआ, कन्नै उम्मीद ऐ कि साढ़े लोकां गी मदद बी मिलदी रैंह्ग। प्रभु आशीष देन। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।